न जेका शइ मां ॾेखारिया न वेझो करे कैल्शियम कार्बोनेट CaCO3 इनके चइबो आहे ठीकु आहे मार्बल चिप्स भी चइबो आहे आमतौर ते इहा कैल्शियम कार्बोनेट या मार्बल चिप्स आमतौर ते इस्तेमालु थींदी आहे यूज़ करण लाइ यानी कार्बन डाइऑक्साइड ठाहिण जे लाइ मार्बल चिप्स कार्बन डाइऑक्साइड ठाहिण जे लाइ आमतौर ते इस्तेमालु थींदी आहे इनजी फार्मूला CaCO3 ठीकु आहे इन में असां मैंगनीज डाइऑक्साइड MnO2 मैंगनीज डाइऑक्साइड जंहिंखे असां कैटलिस्ट सॾींदा आहियूं कैटलिस्ट तौरु यूज़ कयूं था कीमियाई मददगार तौरु यूज़ कयूं था मैंगनीज डाइऑक्साइड MnO2 कैटलिस्ट MnO2 ओके बाक़ी हाणे सामान जो तारुफ़ तव्हांखे थियल आहे ऑलरेडी त हीअ असांजी बिनमॉन वारी गुगी आहे हीअ असांजो फनिल आहे हिन में डिलीवरी ट्यूब आहे गैस जार आहे and with the help of hydrochloric acid ही एसिड आहे हाइड्रोक्लोरिक एसिड HCl जिनकी मदद सां असां कार्बन डाइऑक्साइड ठीकु आहे हाणे कार्बन डाइऑक्साइड जी मदद सां ठाहींदासीं हाणे छा थींदो पुट एक्चुअली तव्हांखे ख़बर आहे तव्हां पढ़ियो बि आहे त कार्बन डाइऑक्साइड CO2 एयर खां गौरी आहे छा आहे पुट इट इज हेवी देन एयर खां छा आहे हेवियर आहे तंहिंजे करे असां जेको गैस जार रखियो आहे बिल्कुलु सिधो रखियो आहे ओपन रखियो आहे कल्ह हाइड्रोजन गैस जेका आई उहा लाइटर देन एयर हुई हवा खां हल्की हुई तंहिंजे करे हिन खे पाणीअ में विहारे करे रखूं त जीअं उहा उॾामी न वञे हवा में ठीकु आहे तव्हां ॾिसो पिया कंहिं महिल बि को बीकर लीक पियो थिए खोलो त उहो निकिरी पई ठीकु त अॼु हिनखे असां अबो करे रखियो आहे त छा थींदो हीअ हवा खे मथे धिकींदी पाण हेठि गॾु थींदी वेंदी कार्बन डाइऑक्साइड हिन में ऐं हाणे हिन जूं केतिरियूं ख़ासियतूं आहिनि CO2 जूं जंहिंमां असां हिकिड़ी प्रॉपर्टी चेक बि कंदासीं हिनजी उहा प्रॉपर्टी इहा हूंदी त इहा ॿरण में मदद न कंदी आहे इट डज़ नॉट हेल्प इन बर्निंग ॿरण में मदद न कंदी आहे जंहिंजे करे बाहि विसाइण वारे औज़ारनि में इस्तेमालु थींदी आहे CO2 ठीकु आहे कार्बन डाइऑक्साइड बाहि विसाइण वारे औज़ारनि में इस्तेमालु थींदी आहे स्पिरिट लैम्प बि असां रखी आहे जेकॾहिं असांजो रिएक्शन खे स्टार्ट था कयूं पहिरियां त असां जेको आहे हिन में लाज़मी न आहे त एयर ॾियूं हीट ॾियूं शुरूअ में पर जेकॾहिं ॾिसंदासीं रिएक्शन असांजो स्लो थो थिए इफ वी सॉ दैट रिएक्शन गोज़ स्लोली वी जेंटली हीट असां पोइ छा आहिस्ता आहिस्ता हुनखे गरम कंदासीं त थोरो रिएक्शन छा थिए फास्ट ठीकु आहे त हाणे असां छा पिया एड कयूं कैल्शियम कार्बोनेट में हाइड्रोक्लोरिक एसिड एड कया कयूं ऐं हिन में ऑलरेडी मैंगनीज डाइऑक्साइड असां एड कई आहे ठीकु आहे हाइड्रोक्लोरिक एसिड हीअं ई हिन में एड कंदा वेंदासीं इंशाअल्लाह केम उहो त तव्हांखे ख़बर आहे त हीअ जेको आहे एयर खां गैस ठहण शुरू थी वई आहे थोरो रिएक्शन स्लो आहे तंहिंजे करे असां छा कयूं हीट कंदासीं थोड़ी रखे हैं चंबा ये थोड़ो मथे आहे थोरो मथे कयूं था थोरो हाँ बाहि न बदल गैस हिते गॾु थी आहे छा आहे त हीअ गैस असांजी कलरलेस आहे जंहिंजे करे नज़र नज़र न ईंदी आहे इहे प्रॉपर्टी आहिनि गैस में ॾिठो अञा मुंहुं ताईं आयो मस ऐं बंदि थी वियो हीअ ॾिसो धूं जेको निकिरे थो दैट इज़ ऑल अबाउट कार्बन डाइऑक्साइड जी सही तव्हां बि करे ॾिसो था अरे सभु उथी वीडियो ख़राब सिगरेट पीनो आया ठीक है रास्ता मोहम्मद यासीन ने मतलब ये जो धुएं की सूरत में कार्बन डाइऑक्साइड बीकर में गड़ गया शायद ही एयर खां गोरिया तंहिंजे करे अपवर्ड फॉर्म ही असां रखंदासीं तव्हांजो बीकर कयूं था ॿियो ऑर्डरलेस हिन में काई अहिड़ी ख़ासि स्मेल न आहे बाक़ी साह खणण तकलीफ़ करे थी छो त इहा असां ॿाहिरि कढंदा आहियूं साह खणण दौरान ऐं हुन सां गॾो गॾु कंहिं बि बरंदड़ शइ खे छा थी करे ठीकु आहे बरण में मदद न कंदी आहे इट डज़ नॉट सपोर्ट इन कंबशन उन खां अलावा लिटमस पेपर ते जेकॾहिं असां ॾिसूं हा त हीअ कार्बन डाइऑक्साइड एसिडिक प्रॉपर्टी रखंदी आहे नीरे लिटमस पेपर में ॻाढ़े में कन्वर्ट करे छॾींदी आहे पर जॾहिं मॉइस्चर फॉर्म ठीकु आहे त इहे हिन जूं कुझु प्रॉपर्टी आहिनि
ऐं कार्बन डाइऑक्साइड जॾहिं बि कैल्शियम हाइड्रोक्साइड सां कीने अमल कंदी आहे त पोइ कैल्शियम